देखो तनी एका दूगो के ले आवत रसन कि ना नंबरो कहीं के हेलो का हो कहाँ बाड़ो ये घूमत फिरत आवा ना हमार दुआरावा देनिया कौन काम बा हो जहाँ ना आवत रहो मिले ओइ जे आवा ना के भाई आवत कितना देरी में आवत 5 मिनट में बस आवा जल्दी चलो बुझाता न कॉफी तक काम बनिए जाई मिली कुछ ना कुछ कितनी बाली हे हेलो हाँ मार बुझाता कि चलता न नूरुआ ले सकता अरे हम ताकत नहीं के कहाँ घूमत रहा इन्हीं घूमत रही हमरा के कबो ना याद करेलन यार याद काहे ना करी ना मोबाइल ले लो का हो हो नया ले कितना अच्छा बा ले ले 12000 के मोबाइल 12,000 के ले लो हां सुना ना एक बात कही आओ तने अपन सहेली के देखा के कहनु कि कितना बढ़िया मोबाइल बा तर पसंद बा देखो त ना आई देखा के ना जा ठीक बस है ए जे बैठे ठीक ना ठीक है कब आइबू 10 मिनट में मार तनी देखा के खाली एकर क्वालिटी देखा के मार तनी ठीक है कितना सुंदर बिया जल्दी आई हो ठीक है लगले आते बनी केहू बा ना ना केहू नहीं के चलो काम कर एक दूगो बात करे के बा आवत तरी बुलावत तुरंते भाग जते कहत तली के आवत तनी ओकर परमिशन बात करे के बा ओहन तो बात कर पर हई चीज करे के बा चलो एगो के तो चूना लगा दीहनी और दूसर को के तनी ना और कम से कम भर दिन में 4-5 गो ना मिली तो का मिली चलो तनो के तना तो दुइयो के तो लगा दी ना हेलो कहाँ बनी जी कहाँ बन जाए मुर्गा के करे जा आइए ने केने जी जहाँ मिले आवत रहनी पहले ना अरे जिया करे जा हम तो तारा खातिर एकदम चलिए दौड़ आई जल्दी दौड़ के आई हलो गोड़ में चप्पल ना रहबे के दौड़ा लग एक काट गोड़ो चाहे मुँह चाहे जी जल्दी आई दौड़ के हने देवाल ढा के जी आई जल्दी काम बाटे ठीक ना बहुत इमरजेंसी काम बाटे ठीक बा ठीक है हो गुल बका हाँ आई जल्दी आवा तो तो एगो बाकी बड़ा एकाले मन करता कि 200-400 रुपये ले ली का के कर भी हो तब बाय हाय बोलिए और क्या हो रहा है कुछ ना का होता एक बाइक के फोन कइल हो एक बाइक के आजकल तार रौनक बदल गइल देखत रह आजकल तू बहुत बदल गइल बा दुआर पर काई नहीं है ब्रेसलेट पहनले बड़ा घड़ी पहनले बड़ा मोबाइल ले ले बड़ा तो आजकल तू गली में बड़ा आसमान में बड़ा बे बोला ना तारा खातिर के का करे हमरा खातिर का घड़ी अपने किलो बन हमरा के नइखन देले पहने के घड़ी चाहिए हां बे त घड़िया ले ला हमार हां दे दा ना पहन ले है ले ला तारा खातिर के ना बताओ है मोबाइल है ब्रेसलेट भी दे देता नहीं हम पहन के अरे सब तोहरे ना दे दा रुको मोबाइल धर ना तो आयो चाहिए हम तोरे ऐसे खोजत रही कि कितना बढ़िया तारे लेखा हमरा के लइका कोनो मन भी ना करलो सन जान जा ये तो तू माने लो हम के तो बताओ और कुछ चाहिए ना अब कुछ ना ये तने हम खुश बने ठीक ना हां कि नीक लागता ई पापा बनोइले रह पापा बनोले रहन के और बनोले रहन ना बे ना ठीक बा आओ तनी हो तनी आओ ती माई से पैसा मांग के चलो जी मेला घूमे मेला घूमे हां तो रुको हम एटीएम ले ले बनी जाके निकालब ना तब ना मेला में खर्चा होई हमसे इतना तू प्यार करेला हां हमरा तो पता ना रहे कि तू हमरा से इतना प्यार करेला जब इतना हमरा से प्यार करला तब अपन कलेजा निकाल के दे दे हमरा के तब जानब कि तू कितना प्यार करेला बस इतना छोटा सा बात हां इतना ही छोटे से बात कहा तनी कि तू हमके कलेजा निकाल के दे दे कि देखी तू कितना हमरा से प्यार करता रह छुरी ना खुले ले छुरी का हम हत्या कर चलल बनी का कि छुरी उड़ी लेके चला तनी तब करेजा कैसे लिखली हम ही तू जब ना जाना रह पैसे निकाल के देबा सुनो जब हम ही ना रहब तो तू हमर करेजा लेके का कर इतने से तो तू पहचान में अगलो कि तू ना रहबा तो अपन कलेजा तो केहू तरी आदमी अपन चीज के दे दी जब इतना खुश बाड़ू ना करेजा ना चाहिए तारा के हां हमके कलेजा चाहिए ठीक बा अब हाथ वाला हम फाड़ देते कुछ भी ले फारा उसम के का जरूरत बाटे हमरा के कलेजा चाहिए बस ठीक बा अरे ना रह दी रौरा इतना हमारे से प्यार करना हमरा पता ना रहे ठीक ना हम ना जानते रही कि रौरा हमारे खातिर इतना प्यार करी ना हम तो रौरा से मजाक करते रहनी
आदमी के खिलौना बना के समझत रही, बाकी रौरा के ना जानत रही कि हमारे से इतना प्यार करी ना। चली ठीक बाटे, छोड़ दी मत काढ़ी करे जा। आप इतना से हमारे पता चल रौरा कितना प्यार करता नहीं। जान से ज्यादा प्यार करी जान से तू आज ज्यादा परीक्षा हमरा लेत पता रहू ना। चली ठीक बाली, हम तो आए रहनी दूसरा काम से, पर रौरा ना हमरा हम ना जानत रही। ली है पेन ली अपन पकड़ी ली, चली हमरा और साथ में चलता नहीं। हमनी के दोनों आदमी घूम के टूर से आए के, ठीक ना? ठीक बा। चली।